बिगर शोर के रोना हे। देखा दो, देखा दो अभी। देखा दो। देखा दो। अच्छा से धो क्या? उसने नहीं धोए ले। धरती सहज सुख अगास के, धरती सहज। तो जय जोहार संगवारी मन, स्वागत है और एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी मन, अभी बजे सुबह के 6:30 बज गिस हे और संगवारी मन, मैं अपन आंगन में हों, देख सकत हे करा हमर आंगन हे हाँ। अउ सूर्य भी निकल चुकिस हे और थोड़े से चढ़ भी गिस हे। और संगवारी मन, हमर जो है बिल्ली पीला मन हे, ते मन जो है शिकार करत हे, शिकार मतलब ओकर मम्मी जो है शिकार करके लान दिस, तो ओमन ला जो है मस्त दबात हे। ये देखो, ये दोनों के दोनों खात हे, निपटा दिन ने। अरे देखो संगवारी, गुस्सा। शिकार के टाइम कोई ला नहीं डरे। वो देखो, और एक झन ओती खेलत हे। ये दोनों जो है मस्त दबात हे। तीन ठो हे हमर करा, तो तीनों बर जो है ओकर मम्मी हर लानथे और इमन करा छोड़ देथे। फिर जो है मन मस्त दबात हे संगवारी मन। तो चलो फिलहाल अपन बारी कती चली और ओती के नजारा ल देखी। तो ये लो संगवारी मन, हमन आगे न अपन बारी कती। और देखो साफ सफाई जो है मस्त चलत हे। और ये कंप्लीट हो गए, ये कंप्लीट हो गए, ये भी कंप्लीट हो गए। पूरा कंप्लीट नहीं होए हे, बाकी एमे जो है मादा देना पड़ही। और एमन ला जो है ये बाकी है, पूरा बाकी है, एमे घास फूस है, तो ये सब ला निकालना पड़ही। और एला तो अभी कोड़ा खांचा सब चीज वगैरह खुरपना सुरपना सब पड़ही, जो घास फूस हे तेला। और एला जो है नाली बना के लागी पानी के में, मतलब हमर एती कोड़ा देना बोलथे, तेला कोड़ा देबो बोलथे। हाँ, सब एरिया के अलग अलग जो है थोड़े थोड़े भाषा बोली चेंज रथे। वही है हमर एती सब ला कोड़ा देहे लागी। त देखो साफ सुथरा तो हो गइस हे, अउ गोबर खाद भी एमे दे दिन हे दे। ये देखो मस्त लगत संगवारी मन, साफ सुथरा हो गइस हे। त अच्छा से कंदाही एहर, जब एमे गोबर ओबर खाद मिलिस हे ना, तो बढ़िया से होही एहर। और आलू मन तो अउ दू तीन पानी देबो, फिर हो जाही। फिर एमन ला भी खोद के यहाँ फिर कुछ कुछ फसल लगा देबो। तो चलो एला काम स्टार्ट करी। अपन औजार सौजार मन यहाँ हे, कुदाल उदाल मन, ये देखो। एला बढ़िया कोड़ा खांचा अभी देई। तो संगवारी मन, कुछ इस प्रकार से बनाना है। एक ठो बना चुके हों और सारे ला जो है इसी प्रकार ले बनाना है। तो चलो दिखात हों किसे बनाए हों। तो ये देखो, ये हरे लाइन और एमे जाही पानी। तो इसने जो है पूरा यहाँ ले वहाँ तक बनाई, फिर देखियो किसे दिखथे। तो चलो। तो ये देखो संगवारी मन, अब कितना अच्छा लगत हे। ये देखो, मस्त पानी जाही ना एमे, फिर गजब के लगही। एमे पूरा पानी जाही फुल फुल, और जो है मस्त कांदा वांदा मन जो है बड़े होही। ये देखो, तो इसने तरीका ले पूरा ला करना है। का पियत हस? का पियत हस? देखो संगवारी मन, एकर नाक ला देखो किसे। अउ बिल्ली ला पकड़िस हे। ले, पहुँच। गे रे मैंने। देखो संगवारी मन, पकड़िस हे, चाय पियत हे, देखो, होशियार ला। किसे करत हस अब? काबर फेंकत हस रोटी ला? हाँ? बिल्ली ला बांटत हस? हाँ? ये देखो संगवारी मन, रोटी ला जो है गिलास में मस्त बोथ दिस हे अउ खात हे। तो संगवारी मन, अभी सुबह सुबह जो है थोड़ा सा सिर दर्द कर देथे, का ही बताई। टोपी ला निकाला जाए संगवारी मन। ये देखो, मोर बाल जो है छोटे छोटे हे, काबर कि अभी जो है, का बोलना चाहिए, एक डेढ़ महीना पहले हमर चाची एक झन डेथ हो जा रहिस ओकर, त मुंडन होना पड़े रहिस, तेकर बर जो है छोटे छोटे, ओकरे बर जो है मैं टोपी ओपी लगाए रहथों, काबर कि छोटे छोटे बाल कोन ला मजा आथे, तेकर बर जो है टोपी लगाना जरूरी है। अउ संगवारी मन, एती जो है बर्तन वर्तन धोवत हे प्रीता के मम्मी, देख सकत हो। एती रोटी बना डारे आज। हाँ। अउ फूल देखो, फूल क्या ही लगत हे, पूरा प्लास्टिक जैसे फूल हे। ये देखो, कुछ नहीं है, सप्ताह 10 दिन ले इसने चलत हे संगवारी मन ह। का चीज ला? ले। गरम रथे कि? ये ढीला हो जाथे, हाँ। ये है? इतना अच्छा खाए ला तो बढ़िया बनत रही ने। अच्छा बनथे। तो संगवारी हो, सिर दर्द इतना करत हे कि मोला डेरा डसना धरना पड़ गे हे अपन आंगन में। देख सकत हो, यही में सूते रहे मैं। अच्छा से धो क्या? उसने नहीं धोए ले। बदमाश है। दिखा, हाथ दिखा। पूरा चिखले चिखला खाना खाए ला आथे रे। रे ठोकाएंगे। देख तो दे, चिखला दे के दे। भाई के छवाई करत है जो। अब खाना खाए ला ले आए ने दे दे। थी। ए दे, मतलब देखते दे। ए, मत छू। चुपचाप खा। झार लागत हे का? ए दे दे, ती भी आस हैं साले मन। चल चुपचाप खाते हैं। दे बटर ला दे। जोर के रोना है। देखा दो, देखा दो अभी। देखा दो। देखा दो। खिले फिर दो। चुप, चुप। हाँसत हे अभी। मछरी ले आनिस हे प्रिसा, मछरी। ये दे, ये दे खाना। मछरी। ये दे सूखा मछरी देख, कहाँ ले टपका लानिस हे ना, कहाँ ले टपका लानिस हे। तो संगवारी मन, सुबह ले इतना सिर दर्द करत रहिस कि काही बताई। तो टेबलेट रहिस मोर महतारी करा, तो हर दिस, तो कुछ शांत होइस। तो मैं अभी डॉक्टर करा गे रहें, तो टेबलेट दे हे, चेक वेक तो करिस, तो बुखार उखार नहीं है। और चढ़ाई तो फिर से आ जाए बोलिस, बाकी बुखार उखार अभी नहीं है। सुबह लगत रहिस हे बोल के, हे जैसे लगत रहिस, तो टेबलेट खाए तो उतर गिस शायद। तो अभी चेक करवाए तो नहीं तो बताइस, तो टेबलेट वेबलेट दे हे दे। ये दे, ज़्यादा नहीं है, ये दे, बस 10-12 ठो है। तो एला खा के देखत हन, फिर ठीक हो जाबो तो ठीक हो जाबो जी, नहीं तो फिर से चल देबो डॉक्टर करा। तो चलो, पूरा डसना डेरा धरना पड़ जा रहिस संगवारी मन, पूरा आंगन में जो है धूप में सुतत रहे मैं। सुबह ले जो है 11-12 बजे तक आंगन में ही सुते रहे। तो चलो, फिलहाल अभी बाहर निकलत हन, ठीक लगत है कुछ। अचानक से सिर दर्द आ गया, सुबह सुबह तंग कर दे रहिस सिर दर्द। तो चलो, बाहर चली। हैं? का टमड़त हस? हैं? का देखत हस? हैं? का देखत हस गे? ए संगवारी मन करा डेरा डसना करे रहे, अभी तक नहीं उठाल है। देखो, अब एहर मोला का खाबे? हाँ। हाँ। काय? चॉकलेट ना? हाँ। काय बता तो? बता। काय? काय बता? ते बता। खाहूँ। खाबे? चिंगम है, चिंगम। खाय ला जानबे? खाय ला जानबे? तो संगवारी मन, मैं चबात हूँ, चिंगम बोलत हूँ, मांगत है। ले। ए सब। ठो लटकिस हे देख तो दे रेंट मन किसे सुखा के। नहीं। दे फोर दहूँ दे। चिंगम। चिंगम। ले। अच्छा लागिस? मीठा लागत हे? हैं? मत लीलबे ना? मत लीलबे ला, खाली चाबबे ना? हम चाबबे, मत लीलबे। ठीक है? निहल पेट भीतर में घुस जाही। हाँ, लटक जाही। ना? मत लीलबे ना? हैं? आओ। तो संगवारी हो, अभी आ गेन हमन ये दे बाहर घर के। आगे करा देखो माटी ला, नहीं केचई चलत हे, तब छवाई चलही। कहाँ ला छावत हा? त रसोई घर ला छावत हे संगवारी मन हा। ओकरे बर जो है छाबे छे, पूस आत ले छाबही सब करी ले मन। पूस त्योहार, ओकरे इसन में जो है साफ सफाई चलथे, छवाई लिपाई हमर गांव देहात में। हाँ, ये दे देखो, एमन ला छवाई उवाई हो गए हे दे, ते एमन ला छुही उही जो लिपाई करही। ये देखो, सब छवाई छवाई हर लाल लाल दिखत होही। और इसने छवाई करे बर जो है माटी तैयारी करत हे दे। एकरा कपड़ा में सुखात हे, तेला उतारे ला बोलत हे मोला। चलो उतार देन न। साड़ी मन ला भी उतारे ला बोलत हे, साड़ी मन ला उतारना पड़ी, काबर कि अपन तो चिखले चिखला है और सूर्य भी ढलने वाला है, तो कपड़ा मन जो है फिर से ठंडा हो जाही, कर बर उतार दे। फिलहाल मोरे कपड़ा मन भी है दे, ये देखो टी शर्ट मन है मोर, अउ एक कति है स्वेटर, के छानी ऊपर चढ़ाल है, अब प्रिसा के दे इनर, एकर फ्रॉक, तो सब ला जो है दे पकड़ ले हने। आए है का करे लाल हा। तो संगवारी मन अपन रसोई में आ गे हन। ये देखो, अब ये दे छाबत हे, मन ला छाब लिस ने हर। ये देखो, अब दे करल आही जो स्टार्ट करत हे, देखो। हाथ हाथ पूरा घिस जात हे छबई में तो। एक तो एक ठंडा के दिन पूरा फट जात हे हाथ हर। लेकिन का करे, छबाई तो जरूरी है तिहार बर। हाँ। ये भी छापथे, कम झिन जान होला। तो संगवारी मन, हमर पारा में तो लइका छउआ संगता उंगता है नहीं करा, मतलब सहेली वहेली, तो हरे बिलई मन संग खेलत रहथे जी। ये देखो, ये हरे एकर दोस्ती यारी है प्रिसा के। ये देखो, ये दू ठन, एक ठन ला ओदे गोदी करिस हे, एकरे संग भुलाय रथे, काबर कि एकर साथी माथी है नहीं हर बस्ती में, है लेकिन दूर में है, तेकरे बर एकरे संग मगन रथे। तो संगवारी मन, अभी आ गे हन हमर बारी मा, और दोनों झन आए हन प्रिसा संग मा। और एती देखो, एती लगे हे टमाटर, ये देखो, तहू में मैं जो है लाइन बना देत हूँ, ओमे कुदाल है और कुछ दिखने से लाइन बनात हूँ मैं बीच बीच में पानी जाए बर, और एमे जो है मांदा चला जाही। तो चलो संगवारी मन, करत हन, क्योंकि आज कमाएंगा तो कल फल खाएंगा। तो अभी ठीक लगत है, इतना कुछ लगत नहीं मोला, तेकर बर आ गे हूँ अपन बारी में। तो कमाएंगा तो खाएंगा जी, इसलिए आ गए हैं इधर ना प्रिसा। हाँ, खाथस ना ते टमाटर? हैं? तो चलो कंप्लीट करिए ला, ज़्यादा नहीं है, थोड़कुन है अपन खाए बर। ये देखो, तब बड़े होही तो हमें चला मिलही जी। तो चलो काम शुरू करी। इंद्रे विराट हे, जग परसादे दाई, तोर पूजाया धरती सहज सुख घास के। धरती सहज जगमोहनी। तो संगवारी मन, मोर काम जो है कंप्लीट हो गए। एकरा जितना भी टमाटर रहिस, पूरा में लाइन बना दे हंव संगवारी मन। ये देख सकत हो, ये देखो, एमे भी लाइन, एमे भी लाइन। देखो अभी गजब लगत हे ना, ये देखो सब में लाइन पानी बर। ये देखो, तो अभी जो है सूर्य अभी डूब गइस हे, ये देख सकत हो, ओती पूरा डूब गइस हे। और चलत हूँ मैं भी घर, काबर कि काम तो कंप्लीट होइस हे करा के। तो चलो, तो संगवारी मन, अभी जो है शाम के 6:30 बज गिस हे और हमन जो है अपन रूम में हन। और भैया आज मार्केट जा रहिस, त नाश्ता वास्ता लाने हे, तो ये देख सकत हो, ये समोसा है, ये है दबात हे, देख सकत हो समोसा। अउ ये का बोलथे एला? पोंगा। पोंगा। संगवारी मन, चटनी ये दे। और हमर प्रीसा तो सुत गिस, निहल मस्त खा रहतिस वो भी। चलो फिलहाल हमन तो दबाई एक एक ठो। कई रुपये के, कई रुपये? 20-30 रुपये के होही। और संगवारी हर ब्लाउज भी सिलत हे, देखो डिजाइन बनात हे। ये देखो बाही के डिजाइन, तेर इसने काटिस हे, एमे का का डिजाइन लगाही, इच्छा जाने। तो दबात हे मस्त। अब मजा आ गया संगवारी मन, मस्त गरम गरम समोसा, थोड़ा चटनी बना चला। तो संगवारी मन देख सकत हे, पट्टी लगात हे दे ब्लाउज के डिजाइनिंग बाही के, ये देखो। तो ये देखो संगवारी मन, कुछ इसने दिखत हे दे। अउ एमे जो है, का लगही एमे? मोती। मोती। तो एमे कुछ मोती सोती लगाही। एकदम। तो संगवारी मन, अभी बज गए रात के 8। तब ब्लॉग ला एंड करत हन। पसंद आए होही त लाइक कर देहो, चैनल ला सब्सक्राइब कर देहो। तो मिलत हन अगला ब्लॉग में, तब तक बर बाय बाय।